एक खूब सुंदर टाउन मझे एक हमनी के आदिवासी भाई के घरे उपस्थित है। और सबमन के जोहार, स्वागत करत हो और एक नতুन वीडियो में। और वर्तमान मैं हाँ डिब्रूगढ़ में। और डिब्रूगढ़ में की कारण में आए रहो, एकर बारे में शायद आगे एक मैं वीडियो पोस्ट कर जहाँ की बताए रहो मैं कहाँ हाँ बोल के। और वो जगहटा हले डिब्रूगढ़ मेडिकल, यानी कि मैं डिब्रूगढ़ मेडिकल है। हमनी के हिली यानी कि भाभी के यानी डिब्रूगढ़ मेडिकल में, तो करे लागिन मैं भी आई हो डिब्रूगढ़ मेडिकल। और वर्तमान मैं यहाँ हमनी के एक লগर एक फ्रेंड के घरे, जगह नेकी शायद तोहरे चिन्हा पाला और बहुत कोई चिन्हा नहीं पाला, तो क्या है तोहरे के आगे में फिर से चिन्हा की करा देख मैं जाता, तो वीडियो में पूरा बने रहबा। और वो जन व्यक्ति जाके मैं बात करे जाता हूँ, वो जन व्यक्ति एक वीडियो क्रिएटर भी लगे, ब्लॉगर भी लगे, यूट्यूबर भी लगे। और ओकरे घर में वर्तमान उपस्थित है, देखे सकता है बहुत ही बहुत एकदम कापूर सापूर से लेके बहुत देखे सकता पेन कहाँ रख रहे এদিকে, बहुत मजा মানে এদিকে তুলসী গাছ से लेके এদিকে শাক বাড়ি और बहुत ही सुंदर एक नेचुरल परिवेश के মাঝে है। और देखे से पाते बड़का बड़का बिल्डिंग है। और যদি মই এদিকে দেখুন, এই পেছু দিকে, মোর পেছু দিকে দেখে পাতে बड़का बड़का बिल्डिंग के মাঝে ঢুকলা है हमिन के एक जाने माने क्रिएटर आदिवासी एमकेडी ब्लॉग्स। तो वीडियो पूरा बने रहा, केन লাগে ওটা দেখা। और বর্তমান মই আহ এখন আদিবাসী এমকেটি ব্লগস के घरे। দেখা যায় কথা আমার बैकग्राउंड के नजरा एक खूब सुंदर टाउन माঝে एक हमनी के आदिवासी भाई के घरे उपस्थित है। और वो जन भाई के नाम लगे करण ताती, जेकर चैनल के नाम है कि आदिवासी एमकेटी ब्लॉग्स। और এইদিকে हमनी के मिस्टर करण। सबसे पहले जोहार। जोहार, जोहार। जोहार, भाले ही? भाले, भाले, भाले। तो सबसे पहले हमनी के और धनीराम मुर्मू ऑडियंस के जोहार जाना, लगते हमनी के ऑडियंस के टाउन में रोई के अनुभव गिला प्रथम बता। तो प्रथमे तोर ऑडियंस के मोर दिल से जोहार जाना छे। तो टाउने तो रही के भाले लागेला। बहुत दिन से आही। আৰু তোকে ভি লগ পাতে থাকিলা। ডিব্ৰুগড় আলে। আৰু ক্ৰিয়েটৰ গিলাকে বহুত জনকে এরকম লগ পাইলা, ভাল লাগেলা। হয়, और बोले गेले करण ताती घरे মানে বহুতে এসন মানে হামিকের ক্রিয়েটর सब आई के মানে हिके लॉक करके যায় না, মানে এরকম লাগেলা মানে डिब्रूगढ़ में इ के हमनी के क्रिएटर गिला के बहुत एक सुविधा হইলা। আর যেসব নাকি ক্রিয়েটর भी নাই भी लागेन, ওদের খাতিরে बहुत सुविधा হইলা, কারণ কি करण ताती के घर सामने है डिब्रूगढ़ मेडिकल और ओ मेडिकल के कारण आज बहुत कोई মানে सुविधा হইলা। সুবিধা হইলা। আর যেরকম আজ মোরও भी সুবিধা হয়, মই भी ডিব্ৰুগড় মেডিকেল I হয় আর মখ भी বহুতে হেল্প করতে করণ তাঁতি। তো সেকের লাগিন করণ তাঁতিকে thanks জানাতে, লগতে তোহরে আগে যদি আরেক চাহবা, इकर चैनल থেকে सब्सक्राइब करबा। सबसे पहले आदिवासी एमकेटी ब्लॉग्स बोल के है और इकर नाम है के করণ তাঁতি। যাবা, চ্যানেল থেকে সার্চ করবা আর ইউটিউবে চ্যানেল থেকে সাবস্ক্রাইব করবা, লগতে ফেসবুকে ফলো করে রাখবা। তब যেখানে ডিব্ৰুগড় মেডিকেল আবা, তब এই করণ তাঁতিকে একবার চেহারা থেকে ভালো से দেখা, चेहरा থেকে भुला ना যাবা, করণ তাঁতি লাগে যে নাকি ডিব্ৰুগড় মেডিকেল के सामने रहेला। और इके लग पाले তোদের বহুত সারা হেল্প হইব কি মই সচেতন। সেকে লাগে চ্যানেলকে সাবস্ক্রাইব করে রাখা, এখানে সাবস্ক্রাইব করা। মই নামটা স্ক্রিন মে দিত, এই নামটাকে সাবস্ক্রাইব ইউটিউবে আর ফেসবুকে भी ফলো করে রাখা, জলদি জলদি করা। और এখন তোহরে के দেখাম যে हमनी के आदिवासी भाई एगो डिब्रूगढ़ टाउन में रहेला और डिब्रूगढ़ टाउन माঝে थाइक के ओकर घर के परिवेश के दृश्य देखाम, लगत ओकर बाड़ी के भी दृश्य देखाम जे उ टाउन में रह के की की न खेती करेला। तो की की खेती करेला, এখন বাড়ি দিকে চল দেখাবে। চলো। চল দেখবো এখন বাড়ি দিকে কি করেলা। तो सबसे पहले कहाँ से देखाবে? এইদিকে से দেখাই দে। ओके, तो सबसे पहले এদিকে से দেখা করা है। তো দেখা যাচ্ছে পাতা খুব সুন্দর এক পরিবেশ কে মাঝে হামনি আহি। আর এইটা কি কি লাগে? এটা আত্মা আনলো কি লাগে? এইটা? হ্যাঁ? এইটা তো হেৰি। কি লাগে এটা? এইটা ভূত। এই বাবা, তো এটাকে পুষকে রাখি না কি করে? হ্যাঁ, তো এটা পরিষ্কার রাখি। বাপরে, বাকি এদিকে দেখা যাচ্ছে পাতা একটা খুব সুন্দর একটা গাঁওলিয়া একটা পরিবেশ রকম কই রাখে। আর এদিকে কি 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 সবজি খেতি করি এটা? এইটা। ও, এদিকে গাজর है না, আর এদিকে ধনিয়া দেখেছি পাতা, এদিকে মূলা, আর এদিকে লাহি শাকে ফুল ফুটলে, মানে লাহি শাক খাইকে আনসা গেলে কি? আমসাই গেলি, পুরা আমসাই গেলি। পুরা আনসা গেলে না? পুরা মানে। ओके, बाकी और दिए देखे सिर्फ था मैं थोड़ा सा तोहरा के जूम करके देखा के पूरा বিলাতি लगा रखे। মানে এরকম না লাগত है যে ই কাহো মানে टाउन शहर में আহে, এরকম লাগত है গাঁव घर के लिए, মানে কোন একটা সাইড में এটা খেতিগিলা করে এরকম লাগত है। তো এই বর্তমান আহে ডিব্ৰুগড় মেডিকেল কলেজ के सामने। দেখা যাচ্ছে কথা এদিকে बड़का ডাঙর ডাঙর বিল্ডিং গিলা, और এদিকে যদি দেখাম, এদিকে भी बड़का डांगर डांगर बिल्डिंग गिला है। तो सब दिखे মানে बिल्डिंग है और ओकर बिल्डिंग के মাঝে ই ঢুকলা है। মই আদিবাসী এমকেটি ব্লগ। যে নাকি খুব সুন্দর পরিবেশ के মাঝে আপন থাকেলা। তোর অডিয়েন্সকে বলতে খুঁজছি মই যে যে মানে তোর অডিয়েন্স মানে এই ভিডিওটা ভিউ করতে আহে, তো ওদেরকে মই পুরা ডিব্ৰুগড়ে মানে ঘুরি দিয়ে উদিয়ে পুরা ভিডিও মানে পুরা মানে দিয়ে দিয়েছি। মেডিকেল হোক বা কোনো মন্দির হোক, যেরকম জায়গা হোক, মানে কেউ যদি তো। तो सेकर लगी मैं भी बोलत हो जे इके एक बार आके लॉग करबा। ई डिब्रूगढ़ में रहेला। अगर यदि केओ मेडिकल भी आवत था तो इके एक बार लॉग करबा, मात्र एक बार लॉग करबा, तो पता चली करन ताती किरकम है और किरकम हेल्प करे पारी तने सेकनी पता चली। तो सेकर लगिन एक बार लॉग करबा, हमनी के बहुत ज़्यादा फायदा भी होते हमनी के लगिन। तो सेकर लगिन दिल से बहुत बहुत thanks जाना थो करन ताती के। लगते तुम बता तो बारो, এখন कितना दिन से तो এই डिब्रूगढ़ टाउन में आई? मोर तो शुरुआत बहुते दिन होले, मिनिमम 10 साल। तो बहुत पुराना लगी, माने तो बोला गया बहुत पुराना लगी। হয়। ओके, बहुत पुराना दिन से, मैं बहुत दिन से है। तो सेकर लगी কিন্তু मैं बहुत एक सुंदर एक परिवेश के माঝে रहे কাছে পারত है। দেখে পাথে দিকে এ রহে করন তাতিকের মানে বাংলা বলে গেলে করন তাতিকের বাংলাকে ভিউ, বাংলাকে দৃশ্য। তো এখন তকলে যদি সাবস্ক্রাইব নাই করে মোর চ্যানেলটাকে, তো সাবস্ক্রাইব করবা। ओकर साथ आदिवासी एमकेटी ब्लॉग जोन नाকি स्क्रीन में नामটা आते है, सर्च करा यूट्यूবে আর একে সাবস্ক্রাইব করা। লগতে ফেসবুকে দেখা তোলা পেজটাকে ফলো করে রাখা, তাকি ইকে भी অলপ হেল্প করা। ই भी মানে বহুতে মাজা মাজা ভিডিও बनाला, टाउन साउंड के वीडियो बनाला, कहाँ की ডিব্ৰুগড়ৰ বেছি ভিডিঅ'টা আছে। ডিব্ৰুগড় के বেছি টাউন সাউন্ড के वीडियो बनाए और कहाँ कहाँ की की होला, মানে আপডেট গিলা দেत থাকেলা। তো সেখান লাগে নিকে মানে চ্যানেলকে সাবস্ক্রাইব করে রাখা ইউটিউবে আর ফেসবুকে ফলো করে রাখা, তাকি ই भी आगे बढ़ते যায় আর ই মানে কুছ না কুছ আরো পারি তোদের লাগি। তো সেখান লাগিন চ্যানেলকে সাবস্ক্রাইব করে লাগা, তো পেজটাকে ফলো করে Follow। একেবারে নাই ভুলাবা। তো আজকে লাগিন সবকে বাই বাই। Bye bye. Johar. Johar.